कि चढ़ते तमनवा खुशी आरे होई नहीं मनवाए गो गेरुआ साड़ी से कहतड़ी के पावन सावन के पावन महीना में खाली एगो गेरुआ साड़ी पर मत हमरा के फुसलाई है जीतू बाबा कि चढ़ते तमनवा खुशी अरे होई नहीं मनवाए गो गेरुआ साड़ी हमो हरान बानी खाली पतिए बनला के चक्कर कबो आदित्य राज के पति ऊ बनावो तरी कबो रउआ बनावो तनी हमो हरान के हमरा सौभाग्य बा सौभाग्य भाग्य बाबा के दरबार में रोरा पति बनत नहीं भाव कलाकार के पास भाव होना चाहिए कौना भाग लेके आयल बारा हो बहुत बड़ा भाग लेके आइल बनी कितना के पति बनबो हो यही तो अनुभव करना है हम लोग का मौका दीजिए हो कि गेरुआ साड़ी पे बोला बोला का कहे के चाहता रू कि चढ़ते तमनवा खुशी आरे होई नहीं मनवा खाली गेरुआ साड़ी हो कि गेरुआ साड़ी और इधर आ जाइए आप यहाँ पे कि देवे घरे ले ले चलो जनवा हो पखनवा से गाड़ी पे आया दुनिया पे गाड़ी देवे घरे ले ले चलो जनवा हो रनपिया से गाड़ी पे हमारे भैया से गाड़ी चढ़ते तमनवा खुशी होई नहीं मनवाए गो गेरुआ साड़ी पे चढ़ते तमनवा खुशी होई नहीं मनवाए गेरुआ साड़ी एगो गेरुआ साड़ी की देवे घरे आरे ले ले चला जनवा हो मुरारी भैया के गाड़ी से अरे आतिश जी की गाड़ी से कि देवे घरे ले ले चला जनवा हो भैया के गाड़ी से आया भैया के गाड़ी से देवे घरे ले ले चला जनवा हो भैया के गाड़ी से आया भैया के गाड़ी से जो भी अपना मर्द संगे बाबा धाम जाता बाबा धाम जाता हो बाबा धाम जाता कैसे हम अकेले जाए मन छटपटाता मन छटपटाता हो मन छटपटाता यही में एगो धीरे धीरे यही में एगो और का भाव लागल है असो के सावन में बोलाई बाकी ना आई पा असो के सावन में बोलाई बाकी ना आई पा ए राजा जी दर्शन करई बाकी ना आई पा ए राजा जी दर्शन करई बाकी ना आई पा कि देवे घरे ले ले चला जनवा अरे भगवा के गाड़ी से मुरारी भैया के गाड़ी
छटपटाता सभे अपना मरद संगे बाबा धाम जाता कैसे हम अकेले जाए मन छटपटाता और का आगे बोला चढ़ते तमनवा खुशी हे राजा हम चाह देखो कि हमनी के देहात गांव हो अच्छा सौभाग्य बा कि तू हमरा घरे आइल बाड़ू तो हम चाहब कि तनी आंचल भी मूड़ी पर रख लो काहे कि तहार ससुर भसुर बोल बाटे ससुर जी भी बैठल बानी उनकर लइका बानी हम भसुर लोग बैठल बा तनी सभ्यता संस्कृति में हाँ ई एगो भारत के नारी के स्वभाव है अब गाओ बहुत अड़ी कि नया नया कन्या बनी एकदम ऐसने कन्या बाड़ी बाड़ी ना हैल तू ही हैलही हो बाड़ी का कि बानी नया कन्या कैसे आज करब दर्शनमा हम ए तनी ऐसे ना तनी डिस ब्रेक लेके हाँ कि नया नोहर कन्या बनी आ करब कैसे दर्शनमा हो कि भोले भंडारी कि बाबा भोले भंडारी कि देवे घर ले जनवा पर धनवा के गाड़ी से या भैया के गाड़ी देवे घर ले चला जनवा पर धनवा के गाड़ी से या भैया के गाड़ी से का भाव धीरे धीरे चलत रहे आदरत तनी आगे अजी पीछे काहे बने अरे मेहरानू से तनी सट के रहल जाला मरद थोड़े ना दूरी बना के रहलन थोड़े ना हमारा बहुत नया नया बियाह भइल बा राजा भाई के बियाह भइल बा तो उनकर मेहरानू सब नया नया बियाह भइल रहला उ सट के रहेला थोड़े ना हट के रहेला सही बात बा तनी कोरोना नहीं खे कि दूरी पालन करत तनी हम तो ठीक है बा लेकिन केहू के चोटो लागत मनोज भैया के हेलो ए जीतू भैया नया भौरिया के माथा पर लूंगा रखा और कहा तरीका लूंगा धर पहिले लूंगा धरा अब गावा अब गई हो कि सूले ताने गंज से हम जलावा उठाई बोले बाम बोलते हम रहिया पार हो जाई रहिया पार हो जाई हमरो रहिया पार हो जाई माने का हमरा में 33,000 के करेंट बा इतना दूर भागत नहीं कहत रे सूले ताने गंजते जलावा उठाई जलावा उठई हो तू जलावा उठई हो बोले बाम बोलते राजा रहिया पार हो जाई रहिया पार हो जाई तोहरो रहिया पार हो जाई नया नोहर कन्या बनी नया नोहर कन्या बनी कर कन्या बाबा भोला भंडारी मान लो नया नोहर कन्या बनी आ तू छोड़ देब हाई भीड़ भड़ाका में अगर हम भुला गई तो कहाँ खोजब तारा एक मिनट तारा विश्वास कैसे हो गल कि तारा के हम छोड़ और इधर तू
छोड़ देबू तो हम जियब कैसे, अपन फाटल करेजा के सियब कैसे। आ कितना नीमन रूप के गगरी बुझात बारू, भांग घोर के ना देबू तो हम पियब कैसे। बोल बाप। एक बार आप लोग झूमिए, लास्ट बार कि नया नोहर कन्या बनी आ कैसे करब दरतनिया बाबा भोले भंडारी, कि बाबा भोले भंडारी झुमका लगा के कि देवे घरे ले ले चला सजनवा सारा